बाप रे बाप पसीना चुअता ये तो असं हवा बहत तब गरम मिले सरे बा भगवानों के बुझाते नहीं के कब घाम करत हो ना आ कब बदली कब जाना था कि यानी तूफान से पूरा उधिया ले जाई हम यहाँ से पानी पी लो आहा गोड़ा परत तक एकदम करी लागता नहीं ना चलो भाई पिया पिया क्या तो रखी जाए पानी की कॉल चलाएं कोई बात का हो ए लड़का ओ लड़का बोल भौजी हे जा है पानी पिया त चला चला के हो ए तनी तू हिलावा हम तनी पी ली हां माने हम हिलाई या तू पिया बुलू हां हां अरे अपने से पी काहे नहीं झूले मैं चलो मैं आंगा ही गिर जाता लंबा बना ही ला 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 पिया पिया लागी भौजी ये ने का करे आई रहल हो ये ने का करत रहल हो अरे पानी तो पी लेबे दो अरे तो ये ने का करे आई रहल हो मुंह पूछत नहीं धारा बाबे आई रही हां धावा में रहल धारा बाबे ओकरा बाद में मरवा बे मरवा दिया पहले पी लो ठंडा जा हमारी बनता हां बटावा में ना गेहूं मतलब चलाता हमारा तटे आली हली धारा बाबे हम बोझ कुछ समझवे नहीं पियो अब का पियई बो बतियावा थोड़ा तो बतिया ल तबे पिए तनी मन पी लेनी करे जा जुड़ाई गुई बा हां बाद में पियबू जा लो जी हम भौजी सुने में लागता खूब मरवावत हो का है मरवा पतलू का हो ऊ है माने जवन हाटा डबावा में हुआ कटवावत हो तारा के मैं बतिए बतावे तारा के ई बताबो हां कि हम मजदूरा नजर आवतनी अरे हमार भतार घर नहीं खन तो ए से हमरा जाए के पड़ता भातार नहीं गता तार देवर वाला सा ना हम देवरे में ना आइब हम तार भसुर थोड़े लागत तारा के को कोई तो हमरा भसुर हव उहे माने हम पहले बता दे हम कहीं तार मल में ना होई देवर के बारे में मालूम बा अच्छी तरह से मालूम बाटे सुना ना भौजी का हो कि सोने वाला वाला सब उल्टा सीधा होता बाकी उल्टा सीधा होता हां तो जब ले सीधा बा ओकरा के उलटब ना फेन उलट के सीधा ना करब तो कैसे गेहूं कटवाइबा हो अरे सुनो तनी ना हाँ। सबके जियावत रहलो और आदमी के कितना आदमी के हेत एकदम मुंह आदत हो बताओ वो आदमी एक जिया तो तारा के हम का दवाई नजर आवत नहीं है जहर कि कितना लोग के दवाई दे देतन तो जी जाता ना कितना लोग के दे देतन त मर नहीं तो जाता तुम्हारे पास विटामिन ना बा हमारा पास तब का हो बताओ कौन विटामिन बा हो बताओ हो लाली मार के आइल बालू लइकन को मन बहकबे ना करी अब का करिया सर अब तारा के तो देख लइकन के मन बहके के चलते का उठा लाली कोई ना मारी काजर मत करो तो नत मारा उ जगह को मारा घर में जब कहो भैया वाला को ई बतावा तू कहत बा कि उ जगह पर ओ जगह पर मारल जाला ए ना कैसे पलंग बा भैया वाला सेज पर तो भैया मार के दिखाओ अब मार के चलबो भैया के सेज पर नहीं खन भैया विदेश में बाड़न हां यही से जवानी बाकी तोरो दम मोटाई जाता दम गदराई जाता हां तो जिसे तार कमाई खतनी होता निहार हमार कमाई के खइबू हां कमाई हम खिएती तो तारा के यही से मोटाई देती तो सुखवा देती चलो ना का केने चली जा स्कूल में रोगिया टिबिया रखा हो कि दूसरों के अगर तारा का कोई सर्दी त दोबारा जी आ दादा जितना मोटाइल वाला ना मैं विटामिन हमारा में ना आ जाई तो अच्छा धार के बुझाता त मोटा के पीला ना बनब गधा अरे ओतन हम तो सोचनी पहलवान बन जाइया आ कुश्ती पर जब बस बस रह द काहे लइका ना माई के दूध से ना मोटाइए ना हाँ। त बाबू के का त कहल जाला ये त ना तो बात मोटाइए। भूल बा सुने में हम सुनने बानी जब लड़का छोट पना मोटाई तो जरूर अगर मेहरारू आई न तो जरूर एगो न मेहरारू न तो मर्द मोटा जाई ई बात बा। टाइम टाइम से न मिलेला तब तो हम बड़ी जिम करना एक्सरसाइज जानल हाँ। कि जल्दी हम मोटा अरे दोबारा जाई तो जब मोटाइए आधा लेवे पे पड़ा ना हाँ। तो शुभ काम में देरी ना कइल जाला कहाँ चले के चलो न हेनिया घुस जाई जा हई खिचड़िए बने वाला घरवा में घुस जाइल हे माँ तब का ई ना काम कइल जाला एमे खाना बनता त का हो गइल बे जा खाना बनला का प्यार मुंह बतना होला आओ ना पिछोरिया चल चला ना चलो आओ तनी मोनू जना तक कितना दिन के खखुआइल बड़न आ भूखाइल बड़न
देखो तनी कि तू कितना हुमचत रह तार हुमचत अरे आओ भौजी, मत अरे बताइए। आओ तनी